जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। है ना? एक साबुन हे, दू कुटका करबे, तो साबुने कहे लगही। एक कुटका साबुन हे, एक कुटका घलो साबुन हे। ये साबुन में झिल्ली लपेट दे, सनपना ला, झिल्ली ला, कपड़ा धो, ओला खुल्ला रख दे। घुरही कते हे? जेमे झिल्ली नी लपटा हे, ते घुर के मोक्ष हो जाही। अउ जेमे माया रूपी झिल्ली लगे हे, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, चारी, चुगली, झूठ, छल, कपट, वही तो झिल्ली हे। ओमे लपटाए हन ना, तो ये मुक्ति नी पाए। भले पानी पड़त हे ऊपर में, सब कुछ होत हे, धोआत हे, लेकिन झिल्ली लपटाए हे ओकर में, ओकर अंदर पानी नी जात हे। याद रखना, तो झिल्ली जब तक नी निकलही ना, तो जीव पवित्र नी होय। जब तक ते अपन आप ला नी सुधारे के प्रयास करबे ना, अंदर के झिल्ली नी निकालबे, तब तक ले ते दूसरा समझा नी सकस ते। भगवान राम तीर म आइस अउ बस हाथ लगइस ना, सुमंत के पूरा माया के दर्द खतम हो गे, मुस्कुराए लग गे। आंख से आंसू पोंछते हुए भगवान राम के चरण में गिर गे। इतना पावर रहिस राम में, काबर? रामायण रामचरित मानस हे। भगवान कृष्ण लीला करे हे, लेकिन रामचरित्र करे हे। माधव राघव में कोई अंतर नहीं है ना, वो लीला करे हे। ये संसार ला लीला करके बताए हे कि ये संसार बड़ा चकित हे, लीला करे हे ओला, मगर राम हे ना मर्यादा चरित्र करे हे, मर्यादा में रह के। अब कभी भी आप मर्यादा में रहे ना, आपके कोई कुछ नहीं बिगाड़ सके। तकलीफ जरूर होही। मोटर के मर्यादा रोड तक रथे, हवाई जहाज के मर्यादा लाइन तक, रेल के मर्यादा रूल तक, के हनते तनते जही ना, एक्सीडेंट हो जही। असने हमरो मर्यादा हे इंसान के, इंसानियत। सबसे मिल के रहो। भगवान राम ओकर तीर में गीस ना, ओकर पूरा जतिक भी माया रहे, वो शांत हो गे। अरे, जे अच्छा काम करथे ना, ओकर वाणी में ओजस्वी निकलथे, है ना? हर किसी के वाणी में ओजस्वी निकले। काकरो वाणी ऐसे पवित्र होथे ना, ओकर अंदर में सुनइया के कान में जही ना, तो दवाई बरोबर लग जाथे, परिवर्तन हो जाथे, जाग जाथे। पहले स्वयं की सुधार सबसे बड़ी सेवा। अतिक बड़ लइका रहय गांव में, छोटे असन, अब्बड़ गुड़ खाय हो, गुड़ खाय के आदत रहय ओकर। ओकर दाई परेशान हो गे रहय, लइका गुरे खाथे, का बताओं मैं। गांव के सियान मन कर गिस, बबा हो कथे, काय गुड़ खाथे बबा ये ह? ये लइका ला गुड़ खाय छोड़वा देते हो तो अच्छा हो जातिस, बहुत परेशान हो गे हूं मैं। गांव के सियान मन कथे, दाई एक काम कर, संत महात्मा कर लेग जाय ला। एक साधु रहिस तेकर कर लेगिस। बबा कथे, आओ, आओ दाई, बैठो, बैठो। काय माता राम? बस बबा, आपके आश्रम में आए हूं। का बात हे? ये लइका गुड़ खाथे, छोड़ेच नहीं बबा, बहुत परेशान हो गे हूं मैं, छोड़वा देव। संत बोले लग गे, दाई एक काम करबे, 2 दिन के बाद लाबे लग गे, जा लेग जा। अब दाई कथे, हो सके लइका सुधर जही 2 दिन के बाद में। अउ लहू चल दिस ओ, 2 दिन के बाद में फेर लइस ओ लइका ल। लइका ल लइस तहन साधु देखिस ओ, ला रे माता राम, हाँ, हाँ, बैठ, ई लइका हरे, हाँ। ओला बोलिस, ए बेटा, आज ले गुड़ मत खाना। हाँ। पक्का है? हाँ, गुड़ मत खाना, गुड़ खाना अच्छा नहीं है, अच्छा रहना, ठीक है? हाँ, प्रणाम करिस, चलिस। ओकर दाई ल शंका हो गे, लइका के दाई ल, छोटे असन बात हे। यही बात ला 2 दिन पहिली नहीं कहे दे रहितिस, अउ मोला बलाए हे। 2 दिन पहिली बता दे रहितिस ये बात ला। साधु कर गिस, महाराज, ये अउ आए हों मैं 2 दिन के बाद में, त 2 दिन पहिली नहीं बता दे रहते हो महाराज, यही बात ला। साधु कथे, दाई, 2 दिन पहिली महूं गुड़ खात रहेंव किहिस ओ। महूं कहां छोड़े रहेंव? महूं खात रहेंव गुड़। जब मैं छोड़े हों, तब मोर अधिकार बनिस ओला छोड़ाए के। जब आप सुधरोगे, तब दूसरे को सुधारने के प्रयास करना, है ना? दूसरे को सुधारने के प्रयास। माखुर रमजइया दूसरा ल कही का माखुर मत खा कहिके, है ना? बुराई छूटे, हमसे बुराई छूटे। बुराई को छुपाना मत, अपने अंदर कोई विकार है छुपाना मत संतों के पास में। एक बात याद रखना, संत तो जान लेते हैं साहब आप कैसे हैं। संतों के पास छुपाना मत, संतों से बुराई कह देना, हो सकता है संत का आशीर्वाद मिल जाए, आपके जीवन सुधर जाए। भगवान राम सुमंत ला समझाथे, सुमंत देख, माया है, माया के पर्दा है। सुमंत, रो मत। रोई रोई अखिया फिजोवत हावे, राम तोर गुन ला गावत हावे। राम तोर गुन ला गावत हावे। बहुत प्रकार से भगवान समझाइस ओला। मानसिकता काम नहीं आए ना, कहीं दुख हो जाए, घबराना मत। ये संसार है, अतिक बड़ शरीर है ना, कोनो कर पिरकी हो जाथे। कोन कथे कि मोर शरीर में पिरकी नहीं है? बोल दे, किनसे पाप नहीं होता बाबा? यहू संसारी है, जे बोलत हे तहू संसारी है। लेकिन लौट के आ जाओ, है ना? लौट के आ जाओ, देरी मत हो जाए साहब। बहुत देरी होथे ना, तहन टूटहा खटिया में रोए लगथे, भगवान, हे दाई, मोला ले जाते प्रभु, बड़ भुगतत हंव, हे राम, ये नौबत मत आए, चलता फिरता हूं, उनके गोद में बैठ जाओ। राम कथा की वही सार है। कण कण धन सकेलबे ना, साथ में नहीं जाए तोर, लेकिन पल पल सत्संग करके देख, यही तोर आधार है। संसार के हीरा मोती सोना चांदी एक तरफ परे रही, लेकिन कुछ दिन राम कथा सुने रहबे ना, वही तोर संग संग में जही और बोलही कि धर्म हा, एला मुक्ति देवा दे, दुख मत देवा। यही संसार के सार है। प्रभु के भजन ही सार है, प्रायश्चित भी एक रास्ता है। भगवान राम बोले लग गे, तब सुमंत भगवान ला का कहत हे? दू दिन के जिनगानी, दू दिन के जिनगानी रे, दू दिन के जिनगानी। हो रे भैया, दू दिन के जिनगानी। तोला जिए के रद्दा बताथे जी, राम के अमर कहानी। तोला जिए के रद्दा बताथे जी, राम के अमर कहानी। तोला जिए के रद्दा बताथे हो, राम के अमर कहानी। तोला जिए के रद्दा बताथे जी, राम के अमर कहानी। दू दिन के जिनगानी भई रे, दू दिन के जिनगानी। दू दिन के जिनगानी भई रे, दू दिन के जिनगानी। दू दिन के जिनगानी भई रे, दू दिन के जिनगानी। दू दिन के जिनगानी भई रे, दू दिन के जिनगानी। तोला जिए के रद्दा बताथे हो, राम के अमर। तोला जिए के रद्दा बताथे हो, राम के अमर कहानी। तोला जिए के रद्दा बताथे जी, राम के अमर कहानी। तोला जिए के रद्दा बताथे जी, राम के अमर कहानी। पत्थर चुन चुन महल बनाए, लोग कहे घर मेरा हो, लोग कहे घर मेरा, लोग कहे घर मेरा हो, लोग कहे घर मेरा, लोग कहे घर मेरा हो, लोग कहे घर मेरा। ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया करे बसेरा हो, चिड़िया करे बसेरा। चिड़िया करे बसेरा हो, चिड़िया करे बसेरा, चिड़िया करे बसेरा हो, चिड़िया करे बसेरा। दू दिन के जिनगानी भाई रे, दू दिन के जिनगानी। दू दिन के जिनगानी भाई रे, दू दिन के जिनगानी। दू दिन के जिनगानी भैया, दू दिन के जिनगानी। दू दिन के जिनगानी भैया, दू दिन के जिनगानी। तोला जिए के रद्दा बताथे हो, रामू के अमर कहानी। तोला जिए के रद्दा बताथे हो, राम के अमर कहानी। तोला जिए के रद्दा बताथे जी, रामू के अमर कहानी। तोला जिए के रद्दा बताथे जी, राम के अमर कहानी। सियावर रामचंद्र की। सीता, राम और लक्ष्मण नदिया के पास में चले गए। नदिया के पास, सबसे पहली नदिया। देखो, नदिया के दर्शन करके आदमी पवित्र हो जाथे। नाम नदिया हे, नदिया मने संत हे, हे ना? कई दोष मिट जाथे संत के दर्शन करे से, कई दोष खतम हो जाथे अंदर में, कई दोष। संत के दर्शन, नदिया के दर्शन, अउ नदिया सागर में जाके मिल जाथे। आप सब जानत हो ना, नदिया के पानी हे ना, वो सागर में जाथे बहुत आराम से। बाकी पानी देखे हो, रफ्तार रथे, जब पानी गिरथे ना वर्षा में, तो वर्षा के पानी बड़ भगाथे, नाली के पानी बहुत भगाथे, नरवा के पानी भगाथे। वो पानी ल पूछिस कथे संत जी, "ए गंगा मैया, काबर बड़ भागत हस?" अउ नदिया में जाके शांत हो जाथे। पानी बोले लग गे, "संत जी, वर्षा म कोनो कर रुक जहूं ना, सर जहूं, नाली में रही जहूं ना, गंदा में पड़े रहूं, कीरा मकोरा हो जाही, अउ नरवा में परे रहूं ना, तो कोई करा सर खतम हो जाहूं। ये पाय के निकल गे हों कि जल्दी यहां से निकलों मैं हर, जल्दी यहां से जाओं मैं हर।" त नदिया म काबर नहीं भागस ते हर? अब नदिया म भागे के जरूरत नहीं हे, काबर? नदिया मोला सागर में लेके, समुद्र में लेके मिला दिही, जिहां जन्म ले हों, ऊंचे जाके शांत हो जाहूं। ऐसे संत हे, अगर जीव दर्शन कर ले संत के, तो परमात्मा के चरण में मुक्ति मिल जाथे। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। नदिया, आप जानत हो, संत के लिए नदिया हे, ओकर नाम हे नदिया। दिया का नदिया। वो अपन नाम ला बिल्कुल एक एक शब्द समझना पड़िया। नदिया, अउ छोटे नाम ओकर काय? नदी। किसी को दी क्या कथे त नदी। अरे क्यों नहीं दी? देने के बाद भी नदिया कहे कि मैंने न दिया, और दिया थोड़ा सा दिया, और कहने लग गए मैं सब कुछ दिया। दिया बरत हे, देखत हव ना, ओकर नाम दिया हे। दिया ने थोड़ा सा उजाला करिस और कहे मैंने दिया। अउ दिया ल कोन कोन बारत हे, देखत हो नहीं? तेल अउ बाती दुनों झन मिलिन कथे, दिया कर गिन कथे, अउ दिया ल किहिन कथे, हम मन बरबो, तोर नाम चलही। कइसे रे दिया, मंजूर हस का? दिया खुश होगे कथे, तुमन जरो ना, मोर नाम चलही किहिस कथे। आज भी दिया बारत हन कथे। कोनो कथे का? तेल बाती दिया बारत हन कहिके। का बारत हन जी? दिया बारत हन जी, दिया बारत हन। अउ जे दिन दिया से तेल अउ बाती त्याग निकल जाय ना, धपोर दिही दिया। चारा के रहत ले चर बोकरा, चारा उरक गे, मार बोकरा। दो के त्याग में तीसरा का नाम चल रहा है साहब। ये मंच ला सजाय बर काकर कतिक त्याग हे, तब ये मंच सजे होही। मैं उस त्यागी को प्रणाम करता हूं, कोई ना कोई त्याग करे हे, तब यहां राम कथा होथे, वइसने में नहीं होय राम कथा। है ना, सब छोड़ के आ जाथे, राम कथा होथे तेला। हाँ, सब घर दुआर, मोटर कार, खेती खार सब छोड़ के आके यहाँ राम कथा में बैठे। दर्शन होना चाहिए आप सबके, विशेष करके पति और पत्नी को बैठ के सुनना चाहिए। बड़ी के झन जोड़ी मन आए हो तेला प्रणाम करत हंव, अउ नी आए हो त पउर साल आहू, संघरा बैठना, फिर देखना कथा के आनंद, है ना भाई? एकदम जोरदार लगथे कथा, बहुत अच्छा लगथे। ये हे दिया, अउ नदिया सब कुछ देथे। पानी हे, सूखा धरती के प्यास बुझाथे, हरा भरा रखत हे, चिरई चिरगुन प्यास मरत हे, तेला ते पानी पियत हे, जियत हे। नदिया, लेकिन अपन नाम नदिया धर दिस। ना दिया, मैंने कुछ नहीं दिया, ना दिया। अउ दिया ल देख, दूसरा दे हे त मोर नाम दिया कहत हो। अउ नदिया सब कुछ देथे, लेकिन देने के बाद भी नदिया कथे, मैंने कुछ ना दिया। नदिया ल कहे लगे, तोर नाम तो दिया रखना रहिसे। नदिया कथे, महाराज, जे दिन मोर नाम दिया रख दूहू न, ओ दिन मोर सारी पुण्य खराब हो जाही। याद रखना, कुछ दे के बाद आप भी कहना, ना दिया। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहले। प्रणाम करिस। सीता, राम, लक्ष्मण एक ठो गांव रहे नदिया करा, श्रृंगवेरपुर गांव। वहां के राजा के नाम रहे गुह निषाद। नानचुक गांव रहे ओकरा, केवट भैया मन के बस्ती रहे ओकरा, निषाद के बस्ती। वहां के राजा के नाम रहे गुहा। भगवान राम के परम मित्र हे ओहर। गुह जो रहिस ना, अयोध्या म जाके राम के साथ में पढ़ाई करे हे। सुनिस, राम आथे, सीता आथे, लक्ष्मण आथे, अरे सब काम छोड़ दिस अउ चले कहाँ? राम के पास में। राम जी, आओ, आओ, राम जी, आओ। धन्य भाग हे मित्र, आ जाओ। प्रेम देखो, प्रेम बढ़िया रखना, करना तो प्रेम करना। कोई संत बहुत अच्छा के, करना तो प्रेम ईश्वर से करना, प्यार तो कभी टूट जाथे, मगर प्रेम नहीं टूटे। समझ गए हो ना? प्यार और प्रेम में अंतर है। प्यार तो टूट जाथे इंसान के। हाँ, वो रामायण सुने रहेन गा, हाँ, पउर साल तो गा, हाँ, हाँ, एक घड़ी आरती कर रहेन गा, वो कर रहेन, ये प्यार है, वो खतम हो गया, वो पहित रहिस हे, अब ज्यों के त्यों। और प्रेम आदमी ला बार बार याद दिलाथे, प्रेम पूरा है। करना तो प्रेम करना, क्योंकि प्रेम पूरा है। प्यार मत करना, ईश्वर से प्यार मत करना, क्योंकि प्यार का पहला शब्द ही अधूरा है। याद रखना, जब प्यार लिखोगे ना, तो पहला शब्द ही अधूरा है। इसलिए आधे रास्ते में मत जाना, करना तो प्रेम करना, मीरा जैसे प्रेम करना। मीरा प्रेम करिस भगवान ला, अरे जहर में भगवान दिख दिस तो। सब कोई जहर पिए हे ओला, मीरा मर जाए, लेकिन तो प्रेम दीवानी रहिस हे मीरा। मैं तो प्रेम दीवानी मोरे माधव के, ना जहर मोही मार सके। प्रेम दीवानी। जहर ला पीस तो पर भी बांच गे। अरे एक झन संत, अरे जहर ला पूछे लगे, अरे जहर, काय जी, मीरा ल नी मारे रे, माई पीला ल मारथस, मीरा ल काबर नी मारे? जहर बोले लगे, संत जी, मैं मीरा के मुंह में गेंव, अउ जब गला कर गेंव ना मीरा के, ओकर बांसुरी बजात कान्हा खड़े रहे। मोरो रंग ओसने नीला, मोर कान्हा के रंग नीला। अरे मैं तो ओला देख के ओकर गलच कर रुक गेंव, ओकर पेट डहा नी गेंव, तो मीरा मरतिस कैसे? ऐसे प्रेम करो कि आपके गला में ईश्वर हो जाए और जहर भी वहीं रुक जाए, वहीं रुक जाए। ये प्रेम। दौड़त जाके गुहराज निषाद भगवान ल अपन झोपड़ी म ला दिस। नानचुक घर रहय भइया हो, दाई हो, नानचुक घर। मखमल के गद्दा में बैठने सोने वाले राम जाके छोटे से झोपड़ी में आनंद लेथे। लक्ष्मण के आंख में आंसू आ गे। भगवान, मखमल में बैठने वाले राम आज चटाई में बैठे हे। राम कहे, लक्ष्मण, अब देख, शुरू होथे ना बनवास, एकरे बर तो निकले हंव मैं। ये खून मोर मित्र हे, छोटे बड़े के भेद मिट जाए। वो राम हे, झोपड़ी में जाके एक गरीब दलिद्र ला अपन सीना से लगा लिस ओहर। ओ राम, सबरी भगवान राम ल किहिस न, भगवान, आदिवासी हों भगवान, अधम ते अधम, अधम गति नारी। भगवान, भीलनी जात हों, आदिवासी समाज से संबंध रखथों परमात्मा, मैं धन्य हों कि आपके दर्शन हो गे। का करों, साधु संत के सेवा दूर से करथों। भगवान राम किहिस, ये भी जात पात के भेद मिटा देंव। ला, तोर कर का हे, मैं खाहूं। सबरी बोइर ल धर के किहिस, धो के देंव का? अरे ना, धो मत, चाब के दे, चाब के दे, धो मत, चाब के दे, तोर जूठा खाहूं मैं हर। भगवान जूठा खा के जाति पाति के भेदभाव मिटा दिस साहब। यही रामायण हे। धन्य है वो आदिवासी समाज और केवट समाज। तुलसीदास जी लिखे हे, आप ला चाहूं कि इस समाज के लिए ताली बजा दिया जाए आप सबके ओर से। रामचरित मानस में भगवान राम पोटार ले होले। सबरी ल किहिस, सबरी, एक काम कर, तेंह न मोर पास में बैठ। सबरी भगवान राम के पास में बैठ। जूठा बोइर, आप सब जानत हो ना, भगवान ला खवइस। बहुत झन किहिस कि सबरी जूठा बोइर काबर खवइस? भगवान राम किहिस, सबरी रोज के राम बोलथस ना, अउ जे व्यक्ति रोज के राम बोलथे, पूजा पाठ करे के जान, हरिओम श्री रामचंद्र भगवान शिव बोलथे, ओकर मुंह में भगवान के निवास होथे। सबरी ल किहिस, सबरी, पहिली भीतरी के राम ल भोग लगा दे ना, ओकर बाद में मोला खवाबे। भीतरी में जीभ में लगा लिस अउ राम ल खवा दिस। ये अध्यात्म है, है ना? सबरी माता बहुत अच्छा काम करिस, भेदभाव मिटा दिस राम जी। अउ बैठे हे केवट अउ केवट के पत्नी, दोनों झन आके चरण धोथे दाई हो। क्या ही आनंद है वो समय। अइसे लगिस कि मैं स्वर्ग में बैठे हों। अभी भी मोला लगत हे आपके गिधनी के मंच में स्वर्ग में बैठे हों मैं। आप सब बैठे हो ना, गंगा स्नान करत हो आप, बहुत तन मन से, बड़ा प्रेम से करना, है ना? बड़ा प्रेम से, बहुत धीरे कथा सुने के, आराम से, धीरे से शरीर में जाए, बहुत काम आथे। राम कर खड़े होके का कहाथे? छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम, रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा राम, सीताराम रघुपति राघव राजा राम। अरे बावरा भये भाई, मेरो घर राम पधारे हो। राम जी बच्चों को बुलाए, अरे आ, राम आहे, मोर मित्र हे, मर्यादा पुरुषोत्तम राम। राम की सेवा करो। चलिए, आप लोग भी सेवा कीजिए। एक साथ बजाइए, तब कहीं ताल है। आमा कतको अम्मट रहे, रसा रहना चाहिए। और आमा कतको मीठा रहे, कोई सोखर्रा रही त नहीं खाए। एक साथ बजाइए, चलिए। ये रघुपति का कीर्तन है। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम, रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा राम, सीताराम रघुपति राघव राजा राम। राम कथा शिव पुनि पुनि गाई, जग जननी के मन अति भाई। जग जननी के मन अति भाई, जग जननी के मन अति भाई। राम कथा सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। संशय विहंग उड़ावन हारी, संशय विहंग उड़ावन हारी। ब्रह्मा गणपति गण नारद जी, ब्रह्मा गणपति गण नारद जी, तन मन किया श्रवण। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम, रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा राम, सीताराम रघुपति राघव राजा राम। बोलो संत प्रिय रामचंद्र की जय। भगवान बन गिस तो सब ल बनात जात। ऐसे बन जाओ कि सबको बनाते चलो, भेदभाव मिटा दो, हम इंसान हैं। है ना भाई? सबसे पहले तो हम मानव हैं, मानव से जुड़ना सीखो। भगवान राम जब उकर घर में गिस ना, गुहराज निषाद जी धन्य हो गए। बहुत आव भगत करी, जैसे भी घर में दाल रोटी है, राम को खिलाए। भगवान आशीर्वाद दी, देखो क्या भोजन है, राम भोजन, है ना, राम भोजन खिलाए। आपके घर में कभी संत महात्मा आ जाए तो भोजन, आपके घर में जब भोजन रही ना, तो समझ जाओ कि आपके घर में प्रसाद है। हाँ, सबसे बड़े प्रसाद है आपके घर में, एकर ले बढ़ के कहीं नहीं। भोजन को भी बड़ा प्रेम से खाना और भजन को भी अच्छा प्रेम से खाना, है ना? ठीक लगत हे हमर मन के भजन मन ह? ठीक हे, ते मोर मन मड़ाए बर हव कहत हो। ठीक लगत हे, समझ आत हे ना? आपको फायदा मिले, बस मेरा उद्देश्य है कि आपको फायदा हो। बहुत दूर से आया हूं, राम कथा है मोर। आज कलश यात्रा निकलत हे, लेकिन मैं इन महोदय के प्रेम में आया हूं और 7:30 तक ही रुकूंगा मैं। यहां से निवेदन चाहूंगा, समय का ध्यान रखेंगे। ये महोदय के लिए एक बार ताली बजा दिया जाए, अपने छत्र सिंह ठाकुर के। बहुत कोशिश किए हैं ये, और मैं धन्य हूं कि मेरे दिए तारीख में ही कार्यक्रम रखे। मैं आभारी हूं आपका, बहुत बहुत, आप सब। तो याद रखना है, आपके घर में कोई आ जाए, भगवान ही समझना, कौन रूप में आएगा ये पता नहीं, कौन रूप में आ जाए तेकर नहीं जाने। इतना प्रेम हो गे, इतना प्रेम हो गे। भागवत कथा सुने हो आप, महाभारत कथा एक ठन। भगवान कृष्ण मंझन कुन चल दिस विदुरानी के घर में। गरीब आदमी, विदुरानी, विदुर। दुर्योधन नाप के दे ओला, एक पौवा चौर दे, दोनों झन खाहू। एक दिन बड़ा भक्तिन रहे वो दाई ह। एक दिन मंदिर गिस, एक ठो केरा दिस मंदिर में प्रसाद। वो सोचिस घर में जा खाहूं, केरा ल घर में रख दिस, खाना वाना खाइस। अब बिल्कुल प्रसाद ल खाहूं सोचत रहे, अरे दुनिया के मालिक कृष्ण आ गे, महल को छोड़कर झोपड़ी की ओर चला गया। देखो, भगवान के जो रास्ता है ना, बड़ा विचित्र है। आप जान भी नहीं सको कि आपके घर में कौन आहे। कभी भी किसी को दुत्कारना मत, भूल से भी प्रेम से हंसते हुए मिलना। आपसे कोई एक व्यक्ति भी दुखी हो गए तो बहुत बड़े पाप होथे, और आपसे अगर दिन भर में एक व्यक्ति अगर मुस्कुरा दे तो समझ जाओ आप स्वर्ग को ही पा लिए। मुस्कुराना सीखो। संत दिखे तो सिर झुका लेना, शव दिखे, मुर्दा दिखे तो सिर झुका लेना। अउ अपन घर कहीं से बाहर से आओ, अपन घर के दरवाजा में जब चढ़ना तो प्रणाम करके सिर झुका लेना। समझ जाना आपके घर में चारों धाम आराम से बैठे हैं वहां पर। ये सिर झुका के चलना। भगवान रामचंद्र जी बैठे, विदुरानी केरा लाए रहे, कृष्ण आगे, अकबका गे वो तो एकदम। आगू म भगवान दिखिस, कइसे करही? अरे बाप रे, विदुरानी प्रेम के मारे कथे, कइसे करहूं? अउ फेर बीच में आ कथे, मैं खाहूं तुंहर घर। अरे विदुरानी कथे, मोर गरीब घर अतिक बड़ भगवान खाबे। कभी कभी ओसने हो जाथे जी अचानक। महूं एक जगह रामायण में गे रहेंव। हव, एक झन सियान किहिस कि भारद्वाज जी, आप एक कथा सुनना है। मैं कहेंव, ठीक है, एक महीना के बाद आहूं जी। नहीं, आपे बताहू तीच में करहूं किहिस। वो गांव चल देन, लाइट वाइट नहीं रहे उहां, जनरेटर चालू करिन कार्यक्रम। ये मन बइठ गे मंच में, सुर उर धरत रहिस, मैं परछी में बइठे रहेंव। अउ वो सियान ह मोला देखिस, कथे, "हव, हव, जय सिया राम," कथे, "जय सिया राम।" अउ सियान बइठे रहय, "कोन गांव रथो जी?" कथे, त मैं कहेंव, "अम्बागढ़ चौकी।" त मुही ल कथे, "भरद्वाज ला जानथस का?" कथे, मैं कहेंव, "हव।" मुही ल कहाथे, "भरद्वाज ला जानथस का?" "हव।" "राम कथा आज सुनहूं, बड़ा जोरदार, रेडियो म सुने रहेंव, आज सुनहूं बइठ के," कथे। "त भरद्वाज कहाँ हे, चल दिस का?" कथे। त वो इस कर महूं खड़े रहेंव। मैं त हव कहेंव, इतना दौड़त कुर्सी लई, माने लाय ल गिस ओ भीतरी में, उतक धुरक गिस, झकपक झकपक कुर्सी लइस, मड़इस, अपने बइठ गे। मैं देखत, मैं कथंव, मोला बइठे ल कहे। अब मैं खड़े हंव, मोला कहाथे, "आज सुनहूं रामायण।" मैं कहूं, "ले सुनबे ना।" मंच के तीर में गेंव, अउ तीर में गेंव त आगे मोर हाथ ला धर के, मैं ही बइठ गेंव, क्षमा करबे भाई। मैं कहेंव, "तोर गलती नहीं, तोर प्रेम की गलती है। इतना प्रेम हो गया कि तन के सुध को भी भूल जाते हैं।" ये प्रेम है प्यारे, संसार का सबसे बड़े प्रेम। भूल गे विदुरानी हा कि मोर घर कृष्ण आए हे। खाहूं कहाथे, काला देंव, केरा ल धरिस, पाका केरा ला। नीचे गुदा ल फेंक दिस। हाँ, देखे। आपको खिला, तोला खवाहूं ना, गुदा ल फेंक दिस, ओरिजिनल ला फेंक दिस। अउ फोकला ल खवाथे, खाओ, खाओ। प्रेम से बढ़ के कहीं नहीं देखे, छिलका कान्हा खाए। केरा के गुदा ल फेंकिस त ओकर पति याद रहे, विदुर ह। अरे कोन एला खाय ल नहीं आ रे? अंते तंते खाथे, गुदा ल फेंक। आई, विदुरानी, चुपे रहा ना, खवात हंव। कोन ला वो? कृष्ण ला। अरे गुदा तो नहीं, खवात हंव। कृष्ण हुरहा देखिस, काय गुदा हे भगवान, मोर पत्नी अनाड़ी हे, पढ़े लिखे नहीं हे। कृष्ण कथे, प्रेम है, गुदा को रहने दो, फोकला में ही प्रेम है, इसी को खाने दो, यही प्रसाद है। बड़ी प्रेम से मिलना संतों, दुनिया में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। बहुत प्रेम से मिलना, बड़ी भाव से मिलना। आप सबके जीवन बहुत अच्छा हो, आपके जीवन में मधुरता हो, मंगलमय हो। बस यही आपके गांव में संदेश दे बर आए रहेंव। समय के एक सीमा होथे, समय के पास में अउ समय नहीं रहे कि आप ला समय दे। समय के साथ में चलना। आदरणीय ठाकुर साहब जी, एक भजन के बाद आरती तैयार रखना और विदाई। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। तन का मांज तारी एक दिन माटी में मिल जाना। तन का मांज तारी एक दिन माटी मा मिल जाना। तन का मांज तारी एक दिन माटी में मिल जाना। तन का मांज तारी एक दिन माटी मा मिल जाना। पवन चले उड़ जाना रे हंसा। पवन चले उड़ जाना रे हंसा, एक दिन नहीं बिराना। होय। तन का मांज तारी भाई माटी में मिल जाना। तन का मांज तारी एक दिन माटी मा मिल जाना। तन का मांज तारी एक दिन माटी में मिल जाना। तन का मांज तारी एक दिन माटी मा मिल जाना। ओ हो हो हो। दुनिया सुख के ही साथी है। सुख में तोर आघू आघू नाचही अउ दुख में पीछे हो जाथे, है ना? जब दूल्हा बनथे ना, तो बैंड बाजा फटाका वाले नचइया मन आघू में रथे। अउ एक दिन आदमी मर जाथे ना, तो माटी देवइया सब पाछू में हो जाथे। दुख में पीछे हो जाते हैं सब। एक दिन गांव से मुर्दा निकलत रहय, ओ डहन ले दुल्ही के डोली आत रहय, दुनों झन संघर गे। दुल्ही देखिस त पूछे लगे, "ए, कोन आ?" मुर्दा बोले, "मैं? हाँ, काबर पूछत हस?" "अरे, तहूँ टिकली लगाए हस, महूँ नवा टिकली लगाए हों, मोरो म तेल हरदी चघे हे, तोरो म तेल हरदी चघे हे, तहूँ नवा कपड़ा पहिरे हस, महूँ नवा कपड़ा पहिरे हों, अउ तहूँ ल चार झन बोहे हे, अउ महूँ ल चार झन बोहे हे।" मुर्दा बोले लग गे, "बहिनी, मैं वो हरों, गांव ले जात हंव, ते वो हरस, गांव में आत हस, यही संसार है, एक का जाना तो दूसरे का आना, आना ही जाना संसार है।" चारे संत तोला बोहि के ले गए, चढ़े काठ के घोड़ी जी, चढ़े काठ के घोड़ी। चढ़े काठ के घोड़ी भैया, चढ़े काठ के घोड़ी, चढ़े काठ के घोड़ी भैया, चढ़े काठ के घोड़ी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी, केस जले जस होली जी, केस जले जस होली। केस जले जस होली भैया, केस जले जस होली, केस जले जस होली भैया, केस जले जस होली। कहत कबीर सुनो भई साधु, कहत कबीर सुनो भई साधु, यह जग नहीं बिराना। तन का मांज टारे, एक दिन माटी में मिल जाना। तन का मांज टारे, एक दिन माटी मा मिल जाना। तन का मांज टारे भई, माटी में मिल जाना। तन का मांज टारे, एक दिन माटी मा मिल जाना। हो, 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 हो। हो, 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 हो। बोलो सियावर रामचंद्र की। हर हर महादेव। चलिए, चलिए, बोलिए। आधा ल पउर साल भर। चलिए, चलिए, समय को देखिए। और चलिएगा, हालांकि आखिरी भजन आपने कहा है और अभी आरती भी होना है और विसर्जन भी होना है, थोड़ा समय भी लग सकता है। और हमारे लोहझर ग्राम से आदरणीय शंकरलाल यदु जी पहुंचे हुए हैं, 200 रुपए की राशि भी प्रदान किए हैं और एक छोटे से भजन, ताली बजाइए। भजन उन्होंने कहा है, आपका जो प्रिय भजन है, सबसे प्रिय भजन, बहुत अच्छा लगता है, तोला घड़ी घड़ी मैं ह मनाओं, ये प्यारा सा भजन और तत्पश्चात फिर मंगल आरती। अउ मत कबे। जी। चलिए, एक बार जोरदार ताली से स्वागत और सम्मान। तोर गुन ला मैं गावंव, तोर गुन ला मैं गावंव, ए मोरे राम जी, तोर तीर मा मैं आवंव। तनु तेरा, मनु तेरा, क्या लागे प्रभु मोर। तेरा तुझको अर्पण है प्रभु जी, नाही कछु अभी। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। संग म मनावंव मातु जानकी। मातु जानकी, मातु जानकी। संग म मनावंव मातु जानकी। मातु जानकी, मातु जानकी। अउर मनावंव हनुमान, अउर मनावंव हनुमान। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। पहिली तोर म फूली चढ़ावंव, पौरी तोरे पखारंव। पौरी तोरे पखारंव राम जी, पौरी तोरे पखारंव। दूजे में लक्ष्मण भैया मनावंव, अवधपुरी ला मनावंव। अवधपुरी ला मनावंव राम जी, अवधपुरी ला मनावंव। तीनों मैया दशरथ जी ला। दशरथ जी ला, दशरथ जी ला। तीनों मैया दशरथ जी ला। दशरथ जी ला, दशरथ जी ला। भारत भैया मनावंव, भारत भैया मनावंव। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। धनुष धारी राम जी, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव, मैं घड़ी घड़ी तोला मनावंव। बोलो सियावर रामचंद्र की। चलिए, अब मानस की आरती करें। आप सबसे निवेदन, अपन जगह में खड़े हो जाओ, है ना? दाई हो, भैया हो, जहां भी हो आप, आरती के लौ देख लो आप, है ना? बहुत कुछ आपके जीवन में विकार समाप्त हो जाए। बहुत सारा रोग राई दूर करथे मानस के आरती। आप सबो से निवेदन, पास में आ जाएं और बढ़िया आरती करें। माताओं, दीपदान करो, अगर दीपक लाए होंगे तो आपके हाथ में भी आरती हो। नर नारी सब मिल के आरती करें। चलिए। मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जेहि जपत पुरारी। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी के आरती। गाइए, सब गाओ। रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी के आरती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती। रामायण की आरती पापियों को तारती। रामायण की आरती पापियों को तारती। राम जी की आरती बिगड़ी बनाती। राम जी की आरती बिगड़ी बनाती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी के आरती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती। आरती श्री रामायण जी की। कीरत कलित ललित सिय की। गावत ब्रह्मादिक मुनि नारदी। वाल्मीकि विज्ञान विशारद। सुख सनकादि शेष अरु सारदी। बरनी पवन सुत कीरत नीकी। गावत वेद पुराण अष्टादश। छव शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरवस। सार अंश सम्मत सबही की। रामायण की आरती जीवन संवारती। रामायण की आरती जीवन संवारती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती। गावति संतति शंभु भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। इति यदि कोई बेग बखानी। काग भसुंड गरुड़ के हेती। कलि मल हरनी विषय रस फीकी। सुभग सिंगार मुक्ति जुगति की। हरनी रोग भव मूरि अमी की। तात मात सब विधि तुलसी की। रामायण की आरती हनुमत उतारती। रामायण की आरती हनुमत उतारती। उतारो उतारो रामायण की आरती। उतारो उतारो राम जी की आरती। उतारो उतारो रामायण की आरती। उतारो उतारो राम जी की आरती। उतारो उतारो रामायण की आरती। उतारो उतारो राम जी की आरती। उतारो उतारो रामायण की आरती। उतारो उतारो राम जी की आरती। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। 1 मिनट हाथ जोड़ के खड़े हो जाओ। यही जगह है हाथ जोड़े के, प्रार्थना करे के। बाकी समय तो मार पीट, झगड़ा, लड़ाई, चारी, चुगली, यहां से गए फिर चालू हो गया संसार। यही है जगदीश्वर। बाकी समय जगत के ओर चले जाएंगे हम। पवित्र कर ले अपने आप को बाबा, है ना? राम कथा सुने के बाद कई प्रकार के दोष मिट जथे। सारी देवी देवता एकरा रथे। ग्राम के शीतला माता से लेकर 33 कोटि देवता हमला शीतलता प्रदान करथे। राम कथा सुने से देवी देवता पुष्ट होथे, आनंद होथे। और मोर सन हाथ जोड़ के विनय करो, बोलो मोर साथ में, है ना भाई? बड़ा शांत से बोलना, बढ़िया, एकदम मन लगा के। 2 मिनट की पूजा आपके जीवन ला धन्य कर दिही। चलिए। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। गौरी शंकर भगवान की, बाल रूप भगवान की, गंगा मैया की, गौ माता की, अपने अपने माता पिता की, बोलो सदगुरुदेव की, ग्राम देवी देवता की, आयोजन करने वालों की, गिधनी पावन भूमि की, सत्य सनातन धर्म की। हर हर।